पंहिंजे भाउ जो पलान कंदुमि पलान ही वरी केड़ा है जो पलांद जी गाल पे करे दा ही भी असांजे हथां मरण आयो अरे मोकिलेगा छॾियूं अॼु खां पोइ मां पंहिंजे हथनि में किताब जी जाइ ते हथियार खणंदुमि ऐं तुंहिंजो बच्चो बच्चो मारींदुमि अदा ये इंस्पेक्टर गफार जो भाउ आहे चार में पढ़ंदो आहे अच्छा शहार पढ़ंदो आहे बादल वञणो सबक सिखास कॾहिं बि पढ़ाई जो हुन ते भूत न अचे मोकिलियांसि तो मथे आसमान ते अचो बस कर गाढ़े बोड़ ते पलण वारा तू छा मूंखे मारींदे वठोस इन वडेरन मूसा ॾाढा ज़ुल्म कया आहिनि पर हाणे मां इन्हनि खे ज़िंदा कोन छॾींदुमि कोन वाकई दोस्त तो ॾाढा ज़ुल्म थिया आहिनि ॾाढा दोस्त तूं पंहिंजो तारीफ़ न करायो दोस्त मुंहिंजो नालो जबल आहे जबल दोस्त तव्हां पंहिंजो बि तारीफ़ करायो न मुंहिंजो नालो धनु धाड़ेल आहे ऐं हिन मुंहिंजे दोस्त जो नालो इमरान आहे ऐं हिन जो नालो ख़ान ही मुंहिंजा दोस्त हुया मूंसां गॾु कॉलेज में पढ़ंदा पर वॾेरे हिननि ते बि ज़ुल्म कयो जंहिं करे हिननि किताबनि जी जाइ ते हथ में हथियार खयो आहे पंहिंजी ज़िंदगी बर्बाद कई आहे असां हिन वॾेरे खे मारे पोइ पंहिंजी पढ़ाई पूरी कंदासीं सरदार असां वॾे हाणे अॻियां पोयां पलांद कंदासीं खान असांखे ही हथ में हथियार खणाया हिन हथियारनि सां उन जो बिप फाड़ींदासीं खान तव्हां तयारु रहो हाणे जल्दी हिन वॾेरे जे मरण जो बि वक़्तु ईंदो सरदार असां तयारु आहियूं सिर्फ़ु तव्हांजे हुकुम जी देरि आहे सरदार पोइ इन जंग में मां बि तव्हां गॾु आहियां मां आज भला हिन वॾेरे खे मारींदासीं ज़रूरु मारींदासीं ही वटि पिस्तौल ऐं पंहिंजे पिस्तौल खे हथम तयारु रख अदा इंस्पेक्टर गंजे फोन कई त जबल खे धनु धाड़ेल बचायो सुठो छो जो धनु धाड़ेल असांजे दुश्मन खे आज़ाद करे वियो ॾाढो सुठो छो हाणे हिन खे ॿिन्हिनि खे अहिड़ो त सबक सेखारींदासीं ऐं हे पूरो ठुल शहर अदा असांजो दुश्मन भॼी वियो ऐं तव्हां वरी ख़ुशि था छो साथियो पंहिंजे हथियारनि खे तेल हणी छॾियो छो त थोरी देरि खां पोइ धनु धाड़ेल ते हमिलो करणो आहे इहो वॾेरे अमजद खान जो हुकुम आहे सरदार हा इन धनु खे जीतो न छॾिणो हा सरदार धनु सीनियर गोलियूं हणंदासीं छो त धनु जो हाणे टाइम ख़तम थी वियो आहे हाणे धनु जे मरण जो टाइम आयो आहे नाने की जंग दे मैदान जितने लाके गोडे हाथे मूव जेड़े सौंदे रात ने यारां दी यारी नू जेड़े रख दे आ मुख मुख रखते नी कदे किसे दी भी जात नू यारां दी यारी नू जेड़े रख दे आ मुख मुख रखते नी कदे किसे दी भी जात नू हाले ना स्टेप शायद सामू धनु अचे पियो अॼु इन खे साथन समेत दफन करणो आहे जबल सामो बादल आयो आहे अॻे चक्कर बि बची वियो
पर हाणे इनखे ज़िंदा न छॾिणो न। हा धनु हा, मूंखे बि इहो इंतज़ारु हुयो त इहो ज़ालूं ॿाहिरि निकिरे त हिन खां पलांदा वठा पलांदा। अॼु पोइ इहो बादल वापसि न वेंदो। हाँ सरदार, कयोसि त पूरो हिते। बादल अॼु असां हिनखे हिते ई दफ़न कंदासीं। बादल होशियार थी। बादल तोखे चयो हमने त तोखे अकेलो करे मारी दूं ऐं तड़ पाए मारी दूं। किथे ताटनी के खत्म न करे छॾियां। अच्छा तूं मने असांखे ख़तमु कंदे? ठीकु आहे, पोइ हाणे ख़बर पवंदी। बादल हाणे तुंहिंजो लाश तुंहिंजे अमजद खान ताईं बि कोन पुॼंदो। सरदार पुलिस, भले पुलिस अचे हिनखे ज़िंदा न छॾिणो। इमरान मुझी दिल के सकून आए यो कमीनो बादल असां जे हथां भरी निकतो। सरदार जेकॾहिं पुलिस न अचे हिन बादल खे उते ई ख़तमु करे छॾियो असां। इमरान यो इंस्पेक्टर गंजो भी इन बादल वारनि सां साथ में आहे। ये ॿई हिकु आहिनि। जेकॾहिं यो बादल न भरिया हा न पोइ इन गंजे सां गॾु इनखे बि ख़तमु कया। तर मां त चवां थो हली अमजदारी हवेली ते हमलो कयूं। न खान न तकड़ न, अञा त फिल्म हाणे शुरू थी आहे। इन फिल्म जो मज़ो त वठण ॾे न। इन अमजद खान जे मरण जो बि वक़्तु ईंदो, ज़रूरु ईंदो।
अगे हथ में कोडर ऐं हाणे पिस्टल तंहिंजी माना हमरा तैयार थी आयो आहे। बादल ही हथियार भी तव्हां हथ में खड़ा तव्हां अॼु हिते तव्हांखे ज़मीन में ज़िंदा दफ़न कंदुमि ज़िंदा। कबूतर थी करे शिकरने जो बाजू तो ने ये खंभड़ा न कटे जान। सिंगल पासरी तोते हथियार गोली इस्तेमाल न कंदासीं, तोसां हथनि सां मुक़ाबिलो कंदासीं। बादल जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे इहा तव्हांजी ख़्वाहिश पूरी थो कयां।